ओके, ओके, ओके। तो संगवारी हो, जोहार और नवा साल के आप जम्मो झन ला झारा झारा, गाड़ा गाड़ा, चरिया चरिया, सुपर सुपर, टुकनी टुकनी, ट्रैक्टर ट्रैक्टर बधाई। और आज नवा साल 1 जनवरी 2026 के पावन बेरा म हमन पहुँचे हवन माता रानी के पावन दर्शन करे बर, माता दरबार डोंगरगढ़, माँ बमलेश्वरी के धाम। देख सकत हो, वो कोती अभी उतना मोबाइल वोबाइल अलाउ नहीं है संगवारी हो, तो बिल्कुल आप जम्मो झन वीडियो में बने रहो। भयंकर जबरदस्त माहौल है, आप देख सकत हो। ये ह एक तरह के माहौल हरे। एकर बाद मैं आप मन ला आगे चल के और खतरनाक टाइप के माहौल दिखाहूँ। ये कोती भयंकर ज़्यादा भीड़ भाड़ हवे अभी, तो बिल्कुल आप जम्मो झन बने रहो और देखो माँ बमलेश्वरी मंदिर के सुघर सुघर वीडियो आज के नवा साल के पावन बेरा में। बने रहो वीडियो में। Reconnecting, reconnecting. अब मैं हूँ you are the live और लाइव वीडियो के संग आप सभी लोग जुड़ रहे हैं और बहुत ज़्यादा पब्लिक भयंकर मात्रा में आज आए हुए हैं और सबसे अच्छा प्रांगण में जाए से पहले बहुत ही शानदार रंगोली आप जम्मो झन देख सकत हो। और देखिए सब संगी जहुरिया, कोनो भाई बहिनी, लइका सियान अपन अपन फलानी मन संग घलो आहे संगवारी मन ह। तो बड़ जोरदार एती चलत हे माहौल ह। हमन माता रानी के दर्शन करे बर जावत हावन, एती सेल्फी खिंचावत हे नोनी मन ह। कोन गाँव के हरे, बिल्कुल देख ले तुमन ह। क्या बात, जबरदस्त। और ये वाली सीन रात में आप अगर हो तो वो एकदम जबरदस्त लगही ये वाली सीन ह। डोंगरगढ़ मंदिर रात कुन के नज़ारा अलग टाइप के लगथे, एकदम जबरदस्त लागथे। और ये वाले हा भैरव मंदिर हरे, जेला लास्ट टाइम दर्शन करथे सब जना। और दर्शन यहाँ से चालू होथे भगवान गणेश के मंदिर में। तो आप लोग चलते हैं। मोबाइल नहीं अलाउ है भाई। तो हमारे मणिपुर के भाई हाँ सर। से मिलथन हमन। राम राम, जय जोहार। और अंदर में मोबाइल है, अलाउ है नहीं है, बंद करे लही का? ए धतुर बाबू, मोबाइल बंद करे लही का? तो ये हरे जबरदस्त वाले गेट और माता दर्शन आप जम्मो झन करो। आज के श्रृंगार मुहाटी में खड़े हो गए हूँ, तेरिंग, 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 तेरिंग। देख सकत हो। यह धुरिया ले काबर तीर ले जाके तो ज़्यादातर हमन ला देखे ताके नहीं मिले और वीडियो बनाने दे। ये दे सब आवे हे। ऐसे तो आना रहिसे हमन ला संगवारी मन सन, लेकिन संगवारी मन अभी रीता नहीं है। त मिही हा जतिन अउ मैं और भाई भाभी और मोर दोनों झन बहन दमांद सबो झन आए हवन। वो भाई ह फोटो खिंचात हे, मस्त झक्कास आत हे। तगड़ा भैया, तगड़ा, एक नंबर लगत हो आप, बहुत जबरदस्त। और देख सकत हो संगवारी हो, मोर आवाज आत हे तो पता नहीं है, लेकिन बहुत अच्छा लगत हे मोला देख के। तहूँ हाँ बस लाइव शेयर मार। मोर नाम सर्च मारना। हाँ, हाँ, तो जा, तहूँ हाँ बस, तहूँ देखबे अपन आप ला तहूँ। बाद में जाके देख लेबे, अपलोड हो जाही। और माता रानी के दर्शन करो आप जम्मो झन। अउ खिसियात हे गा, तुतरू पाटे हे, तान कहीं कहत नहीं बने, ते कहे ते लाइव ला हिसाब से चलाए लगथे। और जय माँ बमलेश्वरी मैया, आप जम्मो झन के मनोकामना पूर्ण करे। और भारी जनता जनार्दन यहाँ पर से आतेच हे और तुतरू पर यह नंगत पारतेच हे। और जेन ला भी कमेंट करना हे, बिल्कुल कमेंट करो, प्रसाद मिलही तुमन ला। ये देख, महाराज मन आज हालत खराब हो गे महाराज के, जबरदस्त टाइप के। भयंकर पब्लिक भीड़ में हे अभी, अंदर भी महाराज जी को बढ़िया। महाराज देखो, इसने भड़कथे महाराज। प्रसाद वरसाद कहीं दे नहीं हे, चलो चलो कहि देथे। तो अभी भी आप जम्मो झन प्रसाद चघात हो, एक एक करा के एक पटका छाटत जात हे, दाई ह ऊपर लेगही तहन ओला। अइसे हे व्यवस्था ह। और संग में हे जतिन पुत्र ह, तो ए डाले डाले जतिन। जब भी जाना यहाँ से परिक्रमा करते हुए मंदिर के, ओकर बाद आगू कोती बढ़ना हे। तो संगवारी हो, आप जम्मो झन देखत रहे हो अभी माँ बमलेश्वरी धाम डोंगरगढ़, जिहाँ आज नूतन वर्ष के पावन बेला म बड़ जोरदार ढंग ले भीड़ हावे हे। इधर जा रहा हूँ भैया, इधर से परिक्रमा जा रहा हूँ। और नोनी मन घलो आहे, बढ़िया से मस्त चलत हे कारोबार ह। और मैं ह अभी फिलहाल लेडीज जेंट्स बंदे लोग पहुंच गए हैं और इधर भी बंदे लोग हैं। हम लोग हैं अभी आउटसाइड पर, आउटसाइड बोले तो मंदिर के जस्ट बाहर। और ये है यज्ञ हवन कुंड, जहाँ होथे वाले, ये वाले हवन कुंड आप जम्मो झन देखत हो, ये भी बड़ जोरदार स्थल हरे हे। और देख सकत हो शिल्पकला आप जम्मो झन ला दिखावत हे। तुरंत पोते जी, जय माँ बमलेश्वरी, जय माँ बमलेश्वरी, जय हो। मनोकामना पूर्ण होय भैया, आपके मनोकामना बिल्कुल पूर्ण होय। माता रानी आपके मनोकामना पूर्ण करे। जय भगवान, जय। और हमर गांव देहात ले भाई दाई दीदी मन बिकट आए हवे हे और सबो झन ह करते छे। और दो भाई मन आहे, एकदम हैंडसम टाइप के लगत हे। अच्छा, खुल के आवाज आत हे त नहीं आत हे, कोई ह कमेंट करके बताहू, आवाज आत हे त नहीं आत हे मोर। ला कमेंट करके बताहू तुमन ह, काबर कि लाइव ले महूँ नहीं देख सकत हूँ कतिक पन आवाज जात तेला। और अरुण लता ठाकुर, जय माता रानी, जय माता रानी ठाकुर जी, बहुत सुघर अकन ले आप मन ह देखत हो। और एहू कोती यहाँ दे लास्ट में दर्शन होही ये वाला मंदिर के, गजानन स्वामी के मंदिर संगे संग बने हवय। और बाबू ह अपन लइका के फोटो खींचत हे दे मस्त। अउ मोर सन आहे दे, ये ह, अउ मोर सन दूसरा ला आना रहिस हे, लेकिन का करबे, नहीं आ पाइस, कोई बात नहीं। और तो चलो, प्रसाद वरसाद झोंके अइसे करके कहत हे, लेकिन हम देखथन झोंकथे त नहीं झोंके तेला। और आइए, यहाँ पर ढोंढिया सांप भी बिकता है, ये दे वाले, वो दई, देख के डालो। शंभू, शंभू, शंभू। और आएगा ना शंभू, आएगा। और एक कोती भंडारा चला संगवारी हो, कहाँ भीड़ हे, वो कोती भयंकर खवैया मन के कहाँ भीड़। और एती भगवान बजरंग बली के पावन मंदिर। जय भगवान। सब सुख रहे तुम्हारी सरना, तुम रक्षक काहू को डरना। जय भगवान। जय जय श्री राम, जय जय श्री राम, जय जय श्री राम। और ये भाई के मैं कैमरामैन हूँ, ले रेंगे। बताओ। रेंगे, रेंगे ना। बोल पंचमुखी हनुमान की जय। और ये परिक्रमा भगवान के मंदिर के सुघर करत हुए आगे बढ़ना है। और ये बाबा प्रसाद देत हे, स्मार्ट से हैंडसम। ये वाले मोर हाथ प्रसाद दे दे। अउ कोई खाना हो तो बता दो, अब भी कमेंट करो, तुमरो झोंक के ला देबो। खा ले। देखो। भयंकर भीड़ संगवारी हो एती, ये वाले मंदिर में। जगह एकदम छोट लगा है, तेकर सेती हरे। अच्छा, आवाज आत हे, बहुत बहुत धन्यवाद भाई, आत हे। और काहे मोरो आवाज ज्यादा घंटी वंटी है, उसमें वो पब्लिक वब्लिक हवे तो आवाज दब जात हे। और सर्वाधिक मात्रा में माईलोगिन मन ह इहाँ जाथे भगवान भोलेनाथ ला मनाए बर। सबके सब भिड़े हुए हे, भगवान भोलेनाथ मान जाए रब ले इसी के, वही जल्दी मानथे, काबर कि बाकी मन नहीं माने थे। दाई दीदी भाई बहिनी मन वहाँ थे। बर्तन वाले भैया हमर कोती के, वहू ह अभी अभी निकलिस हे और अभी ताली वाली बजात हे, कोन कोन हे ते मैं नहीं जानूँ, लेकिन अच्छा भीड़ भाड़ हवे हे। और कुछ बोलना है, कमेंट करो ना का, बिल्कुल कमेंट करो, आदमी मन कम हो जात। जय भोलेनाथ। आ तो कहाँ भीड़ है, अउ आबो बुलाबे त। और जय भगवान। जय गजानन स्वामी। और एक कोती चलत हे भंडारा के कार्यक्रम ह तगड़ा। इहाँ बड़ खवैया मन बइठे, हाथ नंगत झोरत हे। एदे मौसी हरे, एदे खात हे चश्मा वाले ह। ए भल्ले अकन धर ले हे, अउ झोंकात हे, खा नहीं सकत हे। देख, माहौल देख ले ओकर। ओहो, भयंकर खतरनाक टाइप के माहौल हे आज, देख सकत संगवारी हो। चलो, हमन आप मन ला अउ आगे चल के वहाँ के लाइव नजारा दिखलाथन भंडारा कोती के ले। तब तक हमन ह नीचे जाथन अभी। और नानचू बाबू, बहन मन हे, दीदी हे। और सीधा, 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 सीधा। अरे, अति झन मनखे मन ला देखत हो, तेमे कोन कोन ला चिन्हत हो, तो बिल्कुल कमेंट करत रहे जरूर संगवारी हो। और काकरो बर इहाँ से कहीं सामग्री लाना होही, तो बोल बिल्कुल मैसेज कर दू, कमेंट मार दू, कहीं लाना है कि के। मैं ला दूँ भाई, ला दूँ, ला दूँ। हाँ, जबरदस्त। अब वो कोती तीर में जाहूँ, तहन कॉपीराइट आए के डर है, काबर कि डर एकर बर है कि ओती गाना चलत है। अइसने मोर मड़ई वाले लाइव वीडियो में पूरा कॉपीराइट आ गे, मोर दिमाग खराब हो गे। लेकिन का करबे, हल्का से रहिस हे, ज़्यादा नहीं रहिस हे। और काय की चीज में इतनी ही कथूँ। बोल काल भैरव भगवान की जय, भैरवनाथ महाराज की जय, जय भैरव बाबा। गजब। जय। तो शरण में हो प्रभु, देख ले भैया, का करना है, का नहीं करना है, कहीं जान। बहुत अच्छा, अच्छा आवाज़ आत है, अच्छा, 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 धन्यवाद। धीरे धीरे कमेंट पढ़त हूँ। और चलियो, एक कोती चलथन हमन, हाँ, नज़ारा देखात हूँ आप जम्मो झन ला। ये दे, भयंकर मस्त नज़ारा है यह डोंगरगढ़ के नज़ारा आप जम्मो झन देखत हो मंदिर के। अब वो कोती माइक चलत हे, त ज़्यादा नहीं बोल पाऊँ। और एक कोती भी भयंकर मनखे मन आ हे। और ये दे मियाँ बीबी आ हे, बेचारा मन मस्त हे दे। और ये बेचारी के संग घूमत हे। और भयंकर फोटो वोटो खींचे वाले कार्यक्रम चलते छे। ये दे ह, बढ़िया बढ़िया। नोनी, बाबू, लइका, सियान, खासकर जवान मन ज्यादा दिखत हे। पिकनिक पिकनिक के व्यवस्था ओकरे मन ज्यादा करथे। तो चले, तो चलो संगवारी हो, नीचे कोती उतरथन, वो कोती अउ अभी आप मन ला देखाए के बचे हे। तो दर्शन आप मन करते रहे हो और करना है। और जम्मो झन अगर नहीं हो रीता तो आज बहुत भीड़ है। आप जम्मो झन आके माता रानी के बिल्कुल दर्शन करव। क्लीन नहीं है कैमरा हा, कैमरा क्लीन है गा। का है ना, नेटवर्क जाम हो गए है, 5G network चलत हे, लेकिन पब्लिक इतना है कि नेटवर्क जाम हो जाथे। एमे थोड़ा सा बोले के अर्थ ही है कि कैमरा क्लीन है, कैमरा ला मैं एकदम हार्पिक में धो के शूटिंग करत हूँ। कैमरा क्लीन है दाई। ला रे जूता ला रे, हमन जूता ला वहाँ कोती रख दे रहे हैं, जूता रखे जगह में आप मन ला दिखात हूँ यदि। और जूता रखा, कहाँ रखे तेला, ये जगह रखे भाई। और कहाँ है हमारा जूता है यार? 100 के नंबर में खावे किससे? अच्छा से 187 से हमारा जूता आता हुआ। हाँ, ये रेट में हमारे। तो ये है जतिन का, ये जतिन का जूता है जो 1300 का है, और ये मेरा जूता है जो कंजूस टाइप का 250 का है। तो मैं अपना जूता पहनूंगा 250 वाला, और ये 1300 वाला जूता। देख सकते हो संगवारी हो, ये 1300 वाला जूता बहुत शानदार हवे। और ये कल बहुत ही शानदार फोटो आत हे, कल अगर खींचना चाहत हे ते, जेमन ला स्क्रीनशॉट लेना है, तेमन ले लूहू। क्लीन नहीं है कैमरा हा, कैमरा क्लीन है। ओके का रे? हाँ, देख ले मोर वीडियो बना तो जब तक। बहुत अच्छा भीड़ भाड़ और वो जो फूल वाले भैया घलो भिड़े छे अपन धंधा पानी में। ये टूरी मन अपन संगवारी ला अगोरत हे, मस्त एती ये मन हा भंडारा खा के आत हे। वो देख खड़ा हो जा। आवा उही हरे, उही हरे। तो फैन मन मिले हे। दंडोंगरी गाना गाते थे। हाँ, ये दे अभी फैन मन आ रही संगवारी हो, नागेश चाचा के गाना गाते थे, ई हरे की के, तो मतलब बताओ मैं, हाँ, ई हरे करके। हाँ? हमारा बाइक किधर है? उधर है, उधर। अच्छा, बाइक उधर है, तो उधर बाद में जाएंगे। सबले पहले एती और एक ओती। अच्छा, और 15 लोगों का आगमन हुआ है। सीताराम। तो नवा साल के गाड़ा गाड़ा बधाई। तो का है पार्टी विशेष कुछ? अच्छा, मंदिर दर्शन भरे। अच्छा, चलो ठीक है, हमन मंदिर दर्शन करत हन। आओ, और एक कोती दाई मन सब बैठे हैं और यहाँ से सीन आप देख सकत हो। ये दे, मस्त सीन आत हे और थोड़ा सा समय समय के बात हे संगवारी हो। अभी हमन एकर बाद जाबो मड़ियान बांध, वहाँ अभी शूटिंग करना है। मड़ियान बांध जाए बर हमर आदरणीय कका बरदिहा कका देखतेच हावे हे, हमन ला अगोरा करत हे। बिल्कुल मंदिर दर्शन करना अति आवश्यक रहिसे, काबर कि माता रानी का आशीर्वाद पाना बहुत जरूरी है, खासकर मोला, मोला बहुत ज़्यादा आवश्यक है। और एक झन टूरी फोटो खींचता हुआ ओकर संगवारी है, कुछ नहीं बोल सकूँ। और यही प्रकार ले जैसे वैसे हो मस्त शूटिंग चलता हुआ। और आज भी मेला के तरह आज एक बैरिकेड्स लगा दिए गए हैं, जेमे सिक्योरिटी गार्ड वाले भैया ह रोकत हे हमन ला। और एक कोती भी बहुत ही शानदार, जानदार हमर गाड़ी ह रखा है, साइन ह। और मोला एदे वाले गाड़ी लेना है संगवारी हो, कतिक के मिलथे मोला कमेंट करके बताओ। बात है त कम मस्त लगथे मोला। और भंडारा वाले कार्यक्रम एक कोती चला संगवारी हो दे, और लेकिन हमन भंडारा भी नहीं खान, बाद में खाबो जाए जाए। अभी तुमन ला का कथे, एती नजारा देखात हूँ। तो कोन टूरी चिल्लाइस, लेकिन वो ह मोला नहीं चिन्ह सकी, त महूँ ओला नहीं चिन्हों। और बहुत ही अच्छे फजल गेम। और ये कोती भी आप देख सकत हो। और आज नवा साल के बेरा है, तो नवा साल में भीड़ ह अतका है, पूछो मत। और दूर दूर से देखइया मन, खवैया मन आए हे। और मैं बताऊँ भी नहीं कतका है, तो मन खुद देख ले। और अभी भी रोट वाले गाड़ी में मोट मोट मनखे मन आत हे। इस टाइप के दाढ़ी बढ़ाए के शौक रहिस मोरो ला, लेकिन नहीं कर पाया। हाँ, हाँ। तो हमर संग हावे जतिन, अउ हमन जात हन ओ कोतिन। अभी आइस होही ना क्लियर, अब आइस होही क्लियर। अब अगर क्लियर नहीं आथे त मैं का कर डरूँ भैया। और भयंकर पाँच से सवारी चघा हुआ मैदान पर, गाड़ी पर, देखे हो आप मन ह। भयंकर खतरनाक टाइप के। आराम से रेंग ना रे, ये लकर लकर रेंगथस, मोर लगा स्लो कर रेंगई ला। तब तो ऐसे देखात देखात जाहूँ तोला। कैसे कंची कहा। और ये वाले वो का दिलबहार कथे, का कथे, तइसने कुछ लाना होही त कमेंट कर सकत हो आप सबो झन। और चाट दुकान में माई लोगिन मन के भयंकर भीड़। ये दोसर दुकान में अन्ना के, अन्ना मुत्तुस्वामी, चिन्ना स्वामी, मुत्तुस्वामी, वेणुगोपाल अय्यर और फुटबॉल। और ऑटो वाले भैया मन भयंकर कुदात हे आज, ये तीन झन लटरी मन ल घुमात हे। ओ हो इसी बीच लइका लोग के संग में परिवार के संग आ हे हमर भैया हा। ये बती मिक्सचर दुकान, ये दाई मिक्सचर दुकान में, यही दाई, यहू कर, तोरो कर ही दम धर रहा। अभी केवल चाटे माट खात हे आज, बिल्कुल घर लेके जान बर तो हमन कहीं। और एक कलकसा वाले भाई के एकदम मस्त ताबड़तोड़ हे आ हे लक्की चाट कॉर्नर कलकसा। जी हाँ, आप मन बहुत ही रंग रंग के चीज़ खाए बर मिलही। और ये ह सर्दी के दिन में अउ जुड़ सर्दी धराए माहिर बालाजी आइसक्रीम, एकर मन के मारे हम परेशान रथन। मस्त हवा फुलाते हुए हमारे ये वाले भैया, और ये वाले मोर बहुत डर लगथे। देखते हैं। और अभी कुछ गेम चल रहा था। ऐसा नहीं, सिक्का के ऊपर है, 10 से स्टार्ट है, 10 से 1000 तक के हैं। गिलास का बहा हुआ तो सिक्का डबल पैसा। अच्छा। हाँ, सिक्का बाहर होना चाहिए। अच्छा, ये वाले कुछ गेम हरे का? हाँ, चल कर। अरे, मार दे इसका। तो हम नहीं, हमन ला नहीं खेलना है भाई। हमन 5 रुपया के ही खा लेबो भाई। नड्डा। नड्डा। तो फिर वो तोर वो गेम वेम में हमन ध्यान ही नहीं देन। सब बढ़िया, thank you. आही, आही, तोरो कर आही भाई, बिल्कुल आही, टेंशन मत ले। और ये वाले दुकान में भयंकर लदा गे बेचारा, एमे पूरा लइका खजानी हवे हे। और ये वाले बम लगत गऊ, ये वाले है। तो मिक्सचर लेबो का रे, एकदम खाबो चरदंग चरदंग। हाँ। नहीं, एला खा लेथन, ये भी अच्छा लगत पगला। और दीपक साहू, हाँ, यहीं आ हूँ, डोंगरगढ़, डोंगरगढ़, डोंगरगढ़। आना दीपक, डोंगरगढ़ यार। मैं और जतिन आ हन, दोनों झन। और इसी बीच चश्मा वाले भाई मस्त हैंडसम बोरो प्लस लगा के निकले हैं, क्योंकि सर्दी के दिन में होंठ मन बहुत फट जाथे। और ये ह मेला ग्राउंड हरे, जिहाँ अभी केवल आप मन ला गाड़ी गाड़ी दिखत हे डहान ले। वो ट्रेन जात होही। और ट्रेन तो जाबे करे, ट्रेन ला देख डरे हमन। तो चलबो अउ वापसी। के बज गे? देख ले, देखा तू। पूजा मन का लगान फोन। कहाँ थे? तो हरे कुमार, देखो ते आनी बानी के दुकान आ हे दे। अभी बढ़िया दुकान है बेचारा के बाबा के। रेट ह ज़्यादा हो गए हे। नड्डा वड्डा वाली दुकान और ओती पिकनिक मनइया मन घलो आए हे वहाँ दे। पूरा अभी रांध वांध के शायद रेडी होए हे, मोला बलात हे, खाबे चला सी के। तो मैं अभी जाहूँ खाए बर, तब मैं दचेड़ के खाहूँ। हाँ, तो लगा ना जी, कौन जी? लगा, लगा, कतिक जान टाइम हे, चल पूछ ओमन ला, फिर निकलबो। और संगवारी हो, बहुत अच्छा लगत हे, हमन हा डोंगरगढ़ के मेला ग्राउंड में आज ये किंजरत हन। और मेला पानी तो अतका नहीं मिले, आथन ते अइसने किस्मत से माता रानी बुलावा होथे तब पहुँच जथन। ज़्यादातर आयल नहीं मिले, लेकिन ये भैया हा काला पियत सोमरस। और 50 में कंगन कहाँ था? मस्त है, कंगन के दुकान मोला अच्छा लगिस। और चाट माट वाले आदमी मन हवो हन, मस्त खात हे। एमन समीला खात हे तीनों झन। व्यस्त बता। अच्छा का लगा? कैसे व्यस्त बताही? नहीं बताए? बतात हे। नहीं। तो संगवारी हो, बहुत ही भीड़ भाड़ के साथ। ले, ले, ले। तो संगवारी हो, अभी का हो गए पता नहीं, वो दिखत नहीं हे कनी। बने हे आज। हाँ, कोई रोटेट नहीं। का हो गए रे? बोला सुन। आई साले, दिमाग खराब हो गई से। हाँ, वो हमर सोन सिंह कका के एक कनिक फोन आ गई से, तब हमन ओकरे सन गोठिया में एकदम व्यस्त हो गए हैं। तेकर सेती हरे, और ओमन कहाँ कथे? प्रज्ञागिरी मंदिर ले निकलत हे। कते कर रही जी? पूछ तो नहीं बताई। तब पूछना चाहिए ना तोला, फिर से लगा। कते कर रहा तो का कर सकी के? और नीचे छोटे मामला यही ओमन है। बता, पूछे रहो, पूछो मन ला। अउ भाई भाभी मन हा और नोनी मन हा सबो झन गे हे प्रज्ञागिरी दर्शन करे बर। मैं आ हूँ मातेश्वरी दर्शन करे बर, बमलेश्वरी। तो अभी आवत हे वो मन हा, ओकर बाद अभी बरदिहा कका के फोन आहे त हमन हा निकलने वाले हन थोड़ा सा पिकनिक विकनिक टाइप के जो भी बोलते पार्टी वगैरह में। और ओकर से पहले मैं हा गुपचुप खा लेथों संगवारी। बोट चलथे ते वाला का? अरे आज कहाँ बोटिंग हो पाही, आज तो इसने भीड़ है भयंकर। आज भीड़ है कथे। बात वो बोटिंग करे जाने वाला है भाई, ये मन कहाँ के नदी नरवा पहाड़ पर्वत पकड़ करथे यार। त सीधा ही डाल नहीं आओ तो कल छोटे में जाहू, बड़े में जाहू, एला बता ना। बोटिंग वाले आ जा, तो जाके देखबे, आप सामने वहाँ खड़े हो, देख कितना भीड़ है तेला, तो समझ में आ जाही। तो बता तो हो टटरी, क्यों वाला बता? समझ से परे लगथे भाई, इतना भीड़ है, इतना पब्लिक है, एक कोती आके देखना मेला फेल है थी। ले आ। एका कमत लगा मेरे। ताए, ताए, ताए। आधा, आधा बात। ढंग से बात कर, वो सुन। चल, हे खाबे का? गुपचुप खाते हैं। तान में खाऊं। तान में खाऊं ना बेटी, वीडियो बना तो। जा, 10 के पेल। तो हमन फिलहाल गुपचुप खात हन और गुपचुप खात हन त उरी पारी खात हन, काबर मोबाइल धरे लगही। अउ बिना मोबाइल धरे धरे हमन नहीं खा सकन। एती चलते, अन्ना के दुकान में भयंकर भीड़ है। श्री बालाजी चाइनीज कॉर्नर, सब जगह बालाजी, बालाजी, बालाजी। और बोल बालाजी महाराज की जय। तो अच्छा माहौल है संगवारी हो, बहुत ही शानदार माहौल अभी लगत है। और हमें खाना है, क्या खाना है? मिल रहा है? अरे यार, चाट के साथ वाट हो जाएगा। चाट बनात का जबरदस्त करछुल ना, ये वाले लकड़ी वाले। हाँ, कौन धो धाए साले की, ये वाले ठीक। और धरा जा फिर पकड़ो में, रसा नहीं आती है उनको। और ये वाले करछुल में रसा नहीं आती है। अभी ये मन आइस गुपचुप खाए बोले, लेकिन पानी गुपचुप खाएंगे। धर, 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 तहूँ धर ना रे। हाँ, ते खाता, मैं खाऊँ। चलो, ए हा खात संगवारी, चल देखथन। मस्त। आज डोंगरगढ़ के नज़ारा बहुत अच्छा है और शानदार नज़ारा कहे जा सकते हैं आज के हमन ला। और नज़ारा के बीच, लोगन मन ह आज नवा साल ला, एक प्रकार से अच्छा बनाए बर, शुभ शुरुआत करे बर मंदिर जाथे और मंदिर के संगे संग म अपन जम्मो साल ह बने बने निपटे, बने बने रहय, ए आशा कामना करथे और भगवान माता रानी से ही आशीर्वाद चाहथे कि हमन बने बने रहन, सुखी रहय परिवार ह घलो, इसी करके। अउ कई झन मन ह तो घूमेच के नाम से आए, मतलब वो में वो भी इंक्लूड है, बोले जाए तो कोई बात नहीं। और दर्शक बोलो, चाहे जनता जनार्दन हो, चाहे जनमानस का हो, आप जम्मो झन ह घाम पियास के बीच में आए हो देखे बर। और तलवा ह तीप गे रहिसे त एक ठन गरम गरम लगत रहिसे, अभी भी भीड़ भाड़। और हमर भाई ह मस्त कनिहा धर के लेगत हे अपन जहुरिया ला। और सब धनेश के पिक्चर देख देख के बिगड़ गए हे मन ह। मोला अतना तो पता है, अभी पिक्चर आए हे, नौ ठन गाना है ओमे। और वो पिक्चर के बारे में भयंकर कमेंट भी चलत हे कि पिक्चर ह थोड़ा सा ऐसा वैसा है, ऐसे करके। लेकिन हमर छत्तीसगढ़ी पिक्चर हकीकत में देखो तो आप फोकट में महंगा। पहली असन नहीं बने, पहली छइयां भुइयां, मोर संग चलो, वो का बोलथे, झन भूलो माँ बाप ला, इस टाइप के रहिस पहली। तो पिक्चर मन ह बहुत बढ़िया पिक्चर रहिस हे। अब के पिक्चर मन देखबे तो सुपर थर्ड क्लास पिक्चर। पता नहीं स्टोरी लिखइया ह किस टाइप के लिखत होही ते। मोला तो फोकट में महंगा लगथे, तेखर मैं देखे ल नहीं जाऊँ। अब टाकीज तो मैं जाबे नहीं करूँ। कम से कम 2019 के गे हूँ टाकीज में, लगभग 6-7 साल हो गए, 7 साल। ओकर बाद से मोर टाकीज जाना बंद है, मतलब बंद है, परन खा डरे हूँ टाकीज जाए के मामला में। हाँ, तो परन ला मैं बाद में खाहूँ संगवारी हो, अभी मैं खा लेता हूँ गुपचुप। हैं? 10 रुपये देता है। तो अभी अभी मोर प्राप्त सूत्रों की जानकारी के अनुसार खट्टा पानी भयंकर खट्टा है, ते नहीं खा सकत रहे, तो मैं हकीकत में नहीं खा सकूँ। काबर कि मैं खट्टा। हेलो। कितने का खाया? 20 रुपये बोलते। अच्छा, 20 रुपये प्लेट है आज। ऊपर वाला में कथी मन? जात हे का? जात हे? छोटे छोटे गमला में हावो तुमन, छोटे गमला में हो। ऊपर मंदिर वाला में। ले जाय ल बोल, हमन घर निकलत हन कि बता दे। बोल दे, हमन घर जात हन कि बता दे। तो चल ठीक है, हमन गार्डन में आत हन। हम लोग निकलत हन एती, का कथे, घर जाए बर, और घर जाए बर नहीं, गाड़ी कर जाए बर, ओकर बाद घर निकलबो। अभी समय है, गाड़ी कर भी जाना है, बहुत टाइम लगही। और फिलहाल मैं आहूँ तो कॉफ़ी बिल्कुल पीहूँ, ये तो बनता है, माय फेवरेट कॉफ़ी। और हाँ, अउ के ठन खाए बे? के ठन खाए? हैं? के ठन खाए? तीन ठन? 20 रुपये के तीन ठन? हैं? हाँ हो। हाँ, तो पानी मतलब फेंक दे। अच्छा, मतलब बहुत ज़्यादा खट्टा नहीं है। 10 के कहे भी हूँ मैं। हाँ, तो भाई कहा मैं 20 रुपये कैसे तीन ठन देते? खट्टा, इतना खट्टा। हाँ, हाँ। तो नींद पर जाएगा संगवारी हो, खट्टा बहुत ज़्यादा है, नींद परे के लेके बोलत हे। तो नींद परे के लिए खट्टा नहीं होना चाहिए और खाना भी चाहिए तो हिसाब से खाना चाहिए। और फिलहाल I am going to tea, cup tea, चाय पिए बर। तो मैं अभी पिया मोला कॉफ़ी, और कॉफ़ी पीने के जात हूँ मैं ह। और एती मोर दोस्त मन घलो आहे, देख सकत हो, ओदे दोस्त मन जात हूँ मैं, बाद में गमन से मिलहूँ। टी स्टॉल, चाय 10, स्पेशल चाय 20, कॉफ़ी 20। जब वहाँ से तो 20 रुपये का कॉफ़ी। हाँ, तो दू ठन कॉफ़ी बोल जा, पैसा मांग, पैसा। बैठ जा, बैठ जा, नहीं लगे तेला, आ जा, नहीं लगे, नहीं लगे, बैठ जा। वो काका ल बोल के आ जा, दो कॉफ़ी से करके। हाँ, तो फिलहाल खाए वाए के मोर मूड नहीं है और बहिरी चीज़ नहीं खाना चाहिए, ऐसे करके मोला डॉक्टर ह सलाह दे हे। तहूँ ले मैं ह भजिया वजिया ल छोड़ देथों कभू कभू। बोले हस? आओ। का बोले हस? दो ठो। दो कॉफ़ी ना? कॉफ़ी के लिए कैंसिल करा, चाय मांग, दो चाय बोल। अरे ना, पीछे ना बे। कॉफ़ी नहीं पिया, चाय पीबो। और चाय भी अच्छा चीज़ हरे, पीना चाहिए, नेस्कैफे। लेकिन आज भीड़ भाड़ है ना, तो उतना ज़्यादा इंटरेस्टिंग टाइप के कॉफ़ी नहीं हो सके। और यहाँ पता है कॉफ़ी कैंसिल, तो चाय पियेंगे। तो संगवारी हो, आप जम्मो झन ह, का कथे, नवा साल ला कैसे मनावत हो, का करत हो? अउ ये वीडियो ला आप मन कतिक झन देखहू, ओला बिल्कुल आप मन कमेंट कर लो, कहाँ कहाँ गे रहे हो पिकनिक विकनिक में। और हमन तो फिलहाल I don't like it picnic वगैरह। हाँ, दो चाय भैया, दो चाय। और हमर भाई मन हा थोड़ा सा जबरदस्त कटिंग कटाए, तो हमन आए हमर बीच में बैठे हैं और पानी पसिया पीना है हम मन ला। और अभी नोनी मन हा का कथे, वो मन हा बड़े बमलाई कोती जात बोटिंग करे बर, तो बताए भी हों कि बहुत ज़्यादा भीड़ है, तो मत जाए ऐसे करके। फिर पानी देना रे, एक गिलास है दे दे थोड़ा। दे। तो चाय आ गे हे दे। चाय पिए के बाद एक प्रकार के स्फूर्ति आ जाथे शरीर में, और एक प्रकार से, का बोलथे, तरोताजा हो जाथे शरीर ह, ताजगी आ जाथे। तो बहुत बहुत धन्यवाद, आप मन ह अपन ये देखत हो, और जितना भी आदमी मन ह अभी मैसेज करत जात हे, मन अच्छा है, बहुत बहुत धन्यवाद। और होटल भी तगड़ा है, अग्रवाल कूलिंग पैलेस। यहाँ आप मन ला डोसा, इडली, सांभर वड़ा, पाव भाजी, चाउमीन, पूरी सब्जी, आलू पराठा, भेल, पोहा, समोसा, कचौड़ी, सांभर बड़ा, ये बड़ा, वो बड़ा, ये बड़ा, सब मिलही और सब तगड़ा मिलही। और कई झन मन ह तो एकदम खाए बर आए रहिथे ना, तो पूरा दबाक जाथे। और मैं जब भी मेला आथों, त नवरात्र बखत आथों, त उपवास वगैरह चलत रहिथे, त मोला तो किस्मते में नहीं है खाए वाए के। तो बस ये दे चाय या कॉफ़ी पी लेथों। और अभी अभी मोर सहेली घलो आत वहाँ ते, मोर क्लासमेट, जेकर सन हमन पढ़े रहे नंगत, चुंदिया चुंदिया के मारे रहे ओला। लफड़ा हो जाता भाई, कर लगा तो धरबे का दाई? हाँ, ले, धर ले, धर ले। तुम्हरे हरे मग्घा, हमार थोड़े हरे। आहूँ तुहर गांव के नाचा वाला मन साथ वीडियो नहीं बनाए। अच्छा, नाचा वाले मन के साथ वीडियो बनाए बेकन बेरा हो गई संगवारी हो, और वहाँ जो मेकअप रूम की स्थिति रहिस ना, वो थोड़ा सा दर्दनाक टाइप के रहिस हे। और का बोले जाए, लाइट की कमी रहिस हे, तो वीडियो नहीं बना पाए पर मन से, लेकिन मंडई के पूरा वीडियो बनाए हूँ, बहुत प्रयास करे हूँ, और हो सके तो आज रात में नवा किरण नाच पार्टी भंडारपुर, हमर हरबचन भैया की टीम, छोटे टीम के प्रस्तुति है आज पटपर मड़ई में, तो हो सके तो अच्छा लगही, ज़्यादा ठंडा नहीं लगही ना, तो मैं जाहूँ आज बनाए बर, आप ला बिल्कुल नाचा वाली वीडियो मिल जाही। हमन घर निकलत हन जी, बता यार। घर निकलत हन, हमन घर जात हन। आओ, घर जात हन। नाचा तो एकदम जोरदार रहिस हे मोखा के, और मोखा वाले कलाकार मन भी बहुत शानदार रहिस हे, सबो कलाकार मन ह बहुत ही जबरदस्त प्रस्तुति प्रदान करे हे हमर गांव में। और पब्लिक रात भर निकले रहे, और सुबह सुबह पब्लिक मन ह अउ डबल हो गए, बहुत ज़्यादा मजा आइस नाचा और बहुत ज़्यादा एंजॉय करे, लेकिन ठंडा भयंकर खतरनाक रहिस संगवारी हो। और अच्छा बात ये रहिस हे कि हमर यहाँ पूरा पंडाल लगे रहिस हे, तो सबके सब बढ़िया से पंडाल के तरी में खुसरे रहे और रात भर चाय पियाइस हे हमर भैया ह, टोमन भैया ह, तो ओकर बर बहुत बहुत धन्यवाद। अउ ओकरे चाय के भरोसा हमन जियत रहे रात भर। और मैं अउ मनीष, आप मन दृष्टि वीडियो के माध्यम से और हमर स्टूडियो के माध्यम से, यूट्यूब के माध्यम से हमर गांव के नाचा ला देख सकत हो। अभी डलाए नहीं, जैसे डलाही मैं आप मन ला यूट्यूब में आके बिल्कुल बता दूँ कब डलात हे, का होत तेला। और अभी झांकी कार्यक्रम घलो चालू हो जाही। और 4 तारीख को हमर चार मंच हे, बरगाही और गठला, सुंदरा और पारीकला, चार मंच की प्रस्तुति है। तो बिल्कुल आप जम्मो झन ह आवव। हाँ, नाचा ह बने लगे हे और भंडारपुर के नाचा के बनाबो, इसी के प्रयास हे। उनकर ब्लॉग बहुत पहली डाले रहे हूँ, लगभग साल भर पहली, तो भी अच्छा रहिस हे, लेकिन अब देखथन नवा चीज का हे ओकर प्रस्तुति में तेला। नवा चीज तो नहीं कहंव, कतका निखारा हे और कतका का दिखात हे, और पब्लिक ह ओकर प्रति कितना आकर्षित होत हे, तेला देखथन। अभी मैं डोंगरगढ़ में हूँ भाई, माँ बमलेश्वरी मंदिर के प्रांगण में हूँ और अभी फिलहाल हमन वहाँ अग्रवाल होटल में हवन, जे ह बर पेड़ के तरी म हवे। नाश्ता वास्ता नइ करन, चाय पियत हन और चाय पिए के बाद निकलबो। तो आप सभी जनता जनार्दन से निवेदन चाहत हूँ कि पहुँचो अभी। और हैप्पी न्यू ईयर सर जी, हैप्पी न्यू ईयर। और झमेंद्र का लिखेगा चंद्रवंशी जी, बहुत बहुत धन्यवाद भाई। हमर गांव भंडारपुर ह ज़्यादा दूरिहा नहीं पड़े, हमर गांव से 2 किलोमीटर बिनकापार, वहाँ से 2 किलोमीटर माटेकट्टा, वहाँ से 2 किलोमीटर भंडारपुर, लगभग 6 किलोमीटर की दूरी है। भंडारपुर बढ़िया गांव और कलाकार बस्ती हरे। और मुकेश भाई ला घलो बहुत बहुत धन्यवाद। मुकेश, हैप्पी न्यू ईयर मुकेश भाई, बहुत मिस करत हन। पेपर वेपर ले आप आगे हो तइसे लगत हे, बढ़िया है। पेपर ला अच्छा बनाहत नहीं बनाहत ते निपोर। तोर बा में हाँ, एदे ल धर के आहूँ मिर्ची वाला, पेपर कोई अच्छा नहीं बने थे। और संगवारी हो, ए साल बर बिहाव करना है मोर, त टूरी खोजे घलो चलत हे अलकरहा। हताश हो गए हूँ, निराश हो गए हूँ। एती ओती, ए कोंटा वो कोंटा, अवई जवई के मारे तो रोज के पूरा शकल सूरत कैसी तैसी हो गए। और देखे ल जाबे तो जानते हो तुमन ह, भयंकर भीड़ है भाई आज डोंगरगढ़ ह। हाँ, बहुत खतरनाक है। और उत्तम चंदनिया, चांदने, हाँ, जो भी बड़े भाई, सॉरी अगर चोरबर होत ही ते नाम है। और बता संगवारी, सब बढ़िया भैया। यहाँ दे आ रहे हैं आज दर्शन करे बर नवा साल है तब, और नवा साल नहीं, दर्शन करे बर आप जब भी कभी भी आ सकते हो। माता रानी दरबार हमेशा खुले रहथे। तो एक ठन आदमी यहाँ आए जाए बर बेरा बखत ला देखथे कि कब जान कब आन, ऐसे करके, और एक ठन बेरा निकालथे। और जब तक इंसान समय नहीं निकालही घूमे बर और ऐसन सब चीज जाए बर, तब तक वो कभू जिंदगी में समय नहीं निकाल सके। हाँ, मैं हाँ महार हरों गुरुजी, जय भीम वाले। मोर कास्ट महार हरे, जय भीम वाले हरन हमन ह। और उसने वाले पढ़े लिखे सुशील कन्या खोजत हन, जे मोर सुधार सके, जे ब्लॉगिंग व्लॉगिंग में संग दे सके, संग में बैठ के हमन दोनों झन ब्लॉग बनान, रील वील बनान बढ़िया उस टाइप के, और पढ़े लिखे रहे, एजुकेटेड, कम से कम मोर ले ज़्यादा पढ़े रहे। मैं ह 12वीं पढ़े हूँ, कॉलेज करे हूँ, महूँ ह एमए एमए हो गए हे सबका, फिर का कर डारबे। और उत्तम भाई, कहाँ हो आप? जान पेमेंट कर देते, पैसा दे रहे हो का तोला? पैसा नहीं, पेमेंट कर देना जान बेटा। हाँ। और सुन ना। सीधा धरे हूँ मैं। तो अभी लेना तोर वीडियो देखूँ। अच्छा। हाँ यार, मैं बहुत बेरा गंवा डरे हूँ, आज तक नहीं जा पाहूँ। खेत है जी, आप आ गए हो, बढ़िया। अरे आप बिल्कुल आओ जी, अभी बेरा है, अभी आज चालू है, आज पहला दिन हरे तो है के नवा साल के, तो बहुत ज़्यादा भीड़ है। और अभी भीड़ अउ बढ़ही, ऐसे संभावना है, काबर कि लोगन मन घूमत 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 आवत हे। यहाँ भी भीड़ लगत रहिसे, प्रज्ञागिरी में भी बहुत भीड़ है और चंद्रगिरी में भी बहुत भीड़ है आज, काबर कि जनता मन आए छाबे और एक ठन बने हे ना, वहाँ भीड़ है। और जतका टेपरा टेपरा टूरा टूरी मन हावे, ते मन ह तो अभी वहाँ गए हे, का बोलथे, परिक्रमा में किंजरत हे ओमन ह, वीडियो बर रील बनात। तो लड़की मन ला वीडियो ला देखाऊं, तू तो वीडियो ला, हाँ बिल्कुल बिल्कुल वीडियो ला देखा भाई। अउ कते मन करही तो बिल्कुल मोला मोर व्हाट्सअप नंबर, मोर इंस्टा में जाके देख लेबे, नंबर वंबर सब हावे मोर इंस्टा आईडी में, वहाँ तोला मिल जाही बढ़िया से। अउ वहाँ निकाल के मोला मैसेज कर देबे भाई, नागेश बागमारी इंस्टा में जाके, नागेश बागमारी लिखबे, मोर इंस्टा में आ जाही आईडी ह। हाँ, बहुत बहुत धन्यवाद आप जम्मो झन बेरा दे बर, तेकर बर। और हो गए? हाँ, होथे, होथे। मैं तोर पैसा देना का रे? वापस दे। चल त। तो चलो संगवारी हो, एक घाव अउ आप मन ला दर्शन करा देत हूँ, ओकर बाद निकलथन हमन एक कोती ले। हमर पाछू में देख सकत हो, जम्मो झन खाए पिए बैठे झड़के बर, अउ यही बहाना हरे खाए पिए के। तो का करबे, अउ नवा साल हरे। सोमेश, नमस्कार भैया, नमस्कार, नमस्कार सोमेश भाई। तो आपके स्वागत अभिनंदन करथन हमन डोंगरगढ़ के पावन धरा धाम म, जिहाँ माता रानी के पावन दरबार सज चुके हवे और भीड़ भाड़ भयंकर हे, करिया करिया ही। ये देख सकत, ये दे, ये कोती चलत हे, ये भंडारा वाले प्रसाद खवई, जिहाँ टूरी मन आए हे, ते मस्त खाए हे। और देख सकत हो, और इसी बीच लइका चपकाते चपकाते बच्चा है बेचारा। खा भाई, खा यार, आराम से खा। बेचारा ले देख बाँचे हुआ है। मैं नहीं जाऊँ, डरवा दिस मोला। तो अभी अभी एक ठन भयंकर खतरनाक टाइप के माहौल बना दिस हे। और ये बीच गोल्लर प्रसाद, जय जय श्री राम। ये देख सकत हो गोल्लर प्रसाद, तगड़ा वाले आदमी। रोनी के हम पुनः आप मन ला एक बार अउ दर्शन करा देथों, ओकर बाद निकलहूँ महूँ ह। और जबरदस्त नज़ारा है आज के मंदिर के घलो, आप जम्मो झन देख सकत हव। ये देख, कौन कौन तुम्हर सगा सोदर मन गे हे, तेला देख लूहू। कितना दूर तक के चलही, चलही न गा ते बता ना सही, सबो चलही। अउ डीएम कर देबे भाई। और भयंकर भीड़ आज के डेट में, और पटका वाले भाई आत हे, और एक कोती लेहू भैया आत हे, और एक कोती माई लोगन जात हे, और बने चलत हे। ये दे दर्शन करव आप मन। और बहुत दूर दूर से आज जनता जनार्दन मन आए हावे हे। और भौजी घलो भयंकर लिपस्टिक लगा आ हे आज चुपर के। त मोला एक बात समझ में नहीं आए हे कि अतका श्रृंगार करके मन ह मंदिर काबर जाथे ते ह, अभी तक मोला समझ में नहीं आए कि एकदम खतरनाक टाइप के सज संवर के आवाज करे। हाँ, सिंपल से लुक में जाना चाहिए। हाँ, चलही का चलही, सबो चलही। Very connect. तो चलो संगवारी हो, चलथन अब, निकले बुतात हूँ। ठीक है, वीडियो ला छरत देखे के बाद बहुत बहुत धन्यवाद। और का बोलत रहे हूँ, आप जम्मो झन हा प्यार मया दुलार बनाए रखू। और महूँ हा घर निकलथों, अभी अउ जाना है एक जगह हमन ला। हमर समीर अंकल हा, भाई योगेश हा, भाई पूनम हा देखत हे, उनकर मन के संग आज के प्रवास है कोई कोती, तो जात हन, मोर वाले गाड़ी आत हे। और एक कोती हावे हे अपना गाड़ी, जो हा बेचारा हा संग संग चपकाए हावे। ये महिला बहू के दिखत हे, ते मोर साइन हरे, एसपी साइन हरे, देख सकत हो। इही वाले में ह चढ़ के अभी घर कोती जाहूँ। और इधर है गोल्लर प्रसाद। तो आप जम्मो झन हम समय देते के बर बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत साधुवाद। मिलथन हमर, आओ घर जात भाई, नवा वीडियो में, नया वाले और ब्लॉग आ जाए अभी। और हो सके तो मंडई अगर जात हन कटपर के, तो वहाँ के ब्लॉग आप मन ला आज डाल दूँ।